जेके असां सां इख्तिलाफ़ रखनि था वो पाण खे हदीस सॾाइण वारो तुंहिंजी नमाज़ नथी तुंहिंजी नमाज़ तुंहिंजे पीउ जी नमाज़ नथी अरे गुई धुर जी ख़बर तोखे कान्हे मत में होश सुञाणा मां तोखे रफ़ो यदन नथा कयो मूंखे अची ॿुधा त रफ़ो यदन आहे छा गला मां सां अची रफ़ो यदन छा आहे फर्ज़ आहे वाजिब आहे सुन्नत आहे मुफ्ती थी वियो आहे तूं हिन जी नमाज़ तूं आहे वलहान शैतान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो शैतान आहे हुनजो नालो वलहान आहे उहो माण्हू खे वसवसा विझंदो आहे तुंहिंजी नमाज़ नथी तुंहिंजो वुज़ू भॼी पियो तुंहिंजो वुज़ू सही न हो तुझो कपड़ो वलहान शैतान आयो था नथा पढ़न उनखे नथो नहीं जेको पढ़े तो तुंहिंजी नमाज़ शैतान इन मुसलमान नथा पढ़न उनखे नथा तो पढ़े जेको पढ़े तो उनखे न भॼाए तूं मुफ्ती पढ़ियो आहे रफ़अतन खां सवाइ नमाज़ नथी असां कंदा आहियूं रफ़अतन जी माना छा आहे हथ मथे करणु चओ चओ छा मथे कंदा आहियूं रफ़अतन माना हथ मथे करणु अल्लाहु अकबर मथे न कंदा आहियूं हेठि करे कंदा आहियूं अरे मूंखे ख़बर आहे मां सुञाणा वठी अचे मौलवी मां सां ॻाल्हाए न अथनि ई कोन मौलवी अरे हेरे तव्हां ते एतिरा हो अटे में लूणु नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़यामत में हिकु 120 सफ़ा हूंदियूं सभिनी नबियनि जो उम्मत आहे 120 सफ़ा उन में 80 सफ़ा मोहम्मद जी उम्मत हूंदी पोइ तव्हां ते हिकिड़ी सफ़ी न आहे उम्मत काॾे वई हदीस ना है आला हदस हदस तो में हसदा बाकी बे कोई हुन है अरे आला हदीस काथे नबी से चो आता आला हदीस सदायो तरक तो फीकम अमराइन किताबुल्लाह व सुन्नत पर मैं मशई छडो तो वना हिकला जो किताब में मुझे सुन्नत सुन्नत है आला हदीस काथे आ जो नबी से फरमा आला हदीस वातसिमू बिहब्लिल्लाहि जमीअन वला तफर्रकू कुरान में जो रसो था अल्लाह फरमा तो सब इन्हें के वठो फरके बादी न कयो हाने कुरान छुटो छाना थियो तांजा वडा वडा हदीस खुदा जो कसम मुझे आवाज में अची गोडा बन वेंदा नमाज़ मुझे पढ़ना है धातु नहीं घुराइंदा आहिनि तांजो मरकज़ आहे सईदाबाद शाह साहब जो हो पीर झंडे वारो बदीउद्दीन शाह हुयो न खुदा जाने मूंखे माण्हू ॿुधायो असां वेठा आहियूं शाह साहब जी मजलिस में चइसि ॿियनि जी मुखालफ़त था कयो जेके हनफी आहिनि लुंड साहब जी मुखालफ़त नथा कयो लुंड त मुल्क भेले वई हुई सभु तो बरहाल हदीस चवण जो पोयां आहिनि उनजी मुखालफ़त नथा कयो साईं शाह साहब चयो था उहो क़ुर खां ॿाहिरि वञे ई नथो मां छा में मुखालफ़त कयां अहल हदीस कुरान अचे कोन अहल हदीस मां छाना थियो फरक़ेबाज़ी न कयो फतवा न ॾियो मुफ्ती तव्हां न आहियो फलां जी नमाज़ नथी फलां जी नथी फलां जी नथी ग़लति ॻाल्हियूं न कयो अड़े नबी से फरमायो जागो था अल उलमा वरसतुल अंबिया असां नबियनि जा वारिस आलिम था केर पोइ तव्हां दिल्ली में हेड़े सूबे में एतिरा आलिम ॾेखारियो जेके मां दिल्ली में बि तव्हां ॾेखारिया तव्हांखे तव्हांजा सूबे में बि कोन्हनि दिल्ली में एतिरा ॾेखारिया आलिम तव्हां सूबे में ॾेखारियो एतिरा त बि तव्हांजो मुरीद थिया नबियनि जा वारिस आलिम आहिनि तव्हांजी जमात में आलिम कोन्हनि हुज़ूर फरमायो इत्तबिउ सवाद आज़म जी इत्तिबा कयो माना घणी जमात काफ़रन घणा ॿिया जाहिलन घणा उलमा जंहिंमें घणा हुजनि नबी पाक जो फरमान आहे उन जमात जी ताबेदारी कयो उलमा जंहिंमें हा वरी शायद जे हेॾे हेॾे तूं पाण लिखी आ त पोइ चुप करे वेही आ तो लिखी आ न हा बस ख्याल कयो
काद्यान के मां चवां थो त अचो पाण खे जहन्नम खां बचायो रब जो कसम मानी रखायो बिल जहन्नम खां बचायो जहन्नम खां सवा जाए न हूंदव छो दलील जी काद्यान जी ज़रूरत न आहे न आलम इस्लाम जी फतवा आहे छड़ो असां जमा जी न आहे आलम इस्लाम ज़ुरूए ज़मीन जे मुसलमान जी फतवा आहे त काद्यानी काफ़र आहे छो तव्हां वटि कोई अलाह जो किताब नाज़िल थियल न आहे हिकिड़े हुन पाण वारे जेको ठाहियो अथव हथ जो फार्मी कुकड़ वांगुरु हा काद्यानी उहो ईअं पैदा थियो आहे जीअं कुकड़ हिन खे न मां न पी जागो था न हिन कुकड़ खे मां न पी फार्मी खे इहो तव्हां वारो काद्यानी जेको न बि अड़े कुल कंहिंजे करणु लॻो आहे असांजो नबी छा आहे وَإِذَا أَخَذَ اللَّهُ مِيثَاقَ النَّبِيِّينَ لَمَا آتَيْتُكُم مِّن كِتَابٍ وَحِكْمَةٍ कुरान में अल्लाह फरमातो मां जेके नबी सोने अरबी खां अॻु में आया उन खां वाइदो वरितो हुम सभिनी इक़रार कयो कहिड़ो जंहिंमहिल मुंहिंजे तरफ़ां हिकमत वारो किताब अचे ऐं मुंहिंजो आख़िरी नबी तव्हां वटि आणे तव्हांजे किताबनि जी तस्दीक करे क़ुरान थो चवे وَإِذَا أَخَذَ اللَّهُ مِيثَاقَ النَّبِيِّينَ لَمَا آتَيْتُكُم مِّن كِتَابٍ وَحِكْمَةٍ ثُمَّ جَاءَكُمْ رَسُولٌ مُصَدِّقٌ لِمَا مَعَكُمْ ॿुधो क़ुरान फरमाए पहिरें नबियनि खां मां अल्लाह फरमाए थो वाइदो वरितो हुउमि जंहिं वक़्तु मुंहिंजे तरफ़ां तव्हां वटि हिकमत वारो किताब हो क़ुरान आहे यासीन वल क़ुरान हकीम अचे केरु आणींदो सुम जाकुम रसूल पोयों रसूल ईंदो आख़िरी रसूल ईंदो मुसद्दिक़ुल लिमा माकुम तव्हांजे किताबनि जी तस्दीक बि कंदो जेके तव्हांजा अल्लाह जा नाज़िल थियल तव्हां वटि हूंदा अबा वेही रहा ओ पुट छो था इशारो कयो यार तव्हांखे भला कहिड़ी आहे मसलो त आयात कयां थो बयान अल्लाह फरमाए पहिरें नबियनि खां वाइदो वरितुमि मुंहिंजे तरफ़ां तव्हां वटि हिकमत वारो किताब अचे आख़िरी नबी आणींदो तव्हांजा किताब पहिरियां जेके उनखे सचो बि चवंदो तस्दीक कंदो माण्हू बदिलायो आहे जुदा ॻाल्हि बाक़ी आयल अलाल हुया पोइ लतुमिनुन बिही वलतनसुरुन्ना पोइ तव्हां सभई नबी बि मुंहिंजे आख़िरी नबी ते कलमो पढ़ंदव आख़िरी नबी ते कलमो पढ़ंदव आख़िरी नबी सल्लम जी मदद बि कंदव क़ुरान थो चए क़ुरान सवा लख नबी इक़रार करे विया चवनि था कालू अक़ररना साईं असां वाइदो था कयो इक़रार असांजे ज़माने में तुंहिंजो आख़िरी नबी आयो असां कलमो बि पढ़ंदासीं उन ते उन जी दिन में मदद बि कंदासीं काल फशदू अल्लाह फरमाए तव्हां इन ॻाल्हि ते शाहिद हुजो व अना माकुम मिन शाहिदीन मां अल्लाह बि तव्हां सां गॾु शाहिद आहियां अॻिते फमन तवल्ला बाद ज़ालिका फउलाइका हुमुल फासिकून जेको तव्हां मानी वाइदे खां फिरियो कलमो न पढ़ई या मुंहिंजे नबी जी मदद न कई तरीक़े उन ते न हलियो कलमो पढ़ी करे उहो फासिक शुमार कयो वेंदो नबियनि खे थो चवे नबियो तव्हां बि जेकॾहिं कलमो न पढ़ियो मुंहिंजे आख़िरी नबी ते तव्हां फासिक शुमार थिया वेंदव फासिकनि में फासिक किथे हूंदा वअम्मल्लज़ीन फसक़ू फमअवाहुम अन्नार कुल्लमा अरादू अन यख़रुजू मिनहा उईदू फीहा वक़ील लहुम ज़ूक़ू अज़ाबन नार लज़ी कुंतुम बिही तुकज़्ज़िबून क़ुरान थो चए फासिक बाह में हूंदा अकुल सिखो कादियानियो खुदा शाहिदा अचो तौबा करे कलमो पढ़ो ज़मीन थो चाहे तव्हांखे अज़ाब थिए तो खुदा खे चवंदो माखे कर मां रब जे थो खुदा खे तव्हां थो अल्लाह खां तव्हांखे मां तव्हां थो अचो तौबा कयो छॾियो इनखे मोहम्मद अरबी ते ईमान आणियो उते तव्हांखे अज़ाब थिए त खुपी वञो मां ते क़बूलदार थो थियां रब जा मलाइका लिखनि था सदा माखे मिले जहन्नम तव्हांखे छा वाके पंहिंजी जान ॾींदा तव्हां मूंखे वधीक अचो जहन्नम खां बचाइण आयो हा मुंहिंजे रब जो कसम आहे रब ॾिसे नबियनि खे रब चए थो जेकॾहिं तव्हां बि इन ॻाल्हि खां फिरियो कलमो न पढ़ियो या मुंहिंजे मोहम्मद करीम सल्लल्लाहु जी आख़िरी जी मदद न कयो तव्हां शुमार कया वेंदो फासिकनि में पोइ फासिक जी क़ुरान चए थो जहन्नम आहे निकिरी भॼंदा भञूं धिका ॾेई उछलाया वेंदा नबी बि कलमो न पढ़ंदा त बाहि में वञनि हा तव्हां कीअं वेंदव जन्नत
आलम इस्लाम जी फतवा तौबा कयो जल्दी शैतान वांगुरु जिद न कयो शैतान मुंड को वठी अञा ताईं बि नथो मञे तूं मरदूद थी वियो तव्हां बि जिद न कयो तौबा कयो अचो बचो जानम